भैया हो कहल जाला जे मेहरारू के कमर में दर्द ना ला पावे मरद उ मरद ना उ किन्नर होला। लेकिन भैया हो सेम खेसारी लाल यादव नीलम गिरी के कमर में डैमेज कर देले बाड़े। मतलब कि भैया कमर में दर्द ला देले बाड़े। उहे दर्दिया भैया हो पवन सिंह के टीम में चल गए बा और सबके कमर एकदम डैमेज कर देले बा। काहे कि भैया खेसारी लाल यादव के गाना आवे वाला है और गाना भैया हो हल्का मचाई कमर में डैमेज। जे कि भैया हो पवन सिंह के ही टीम वाले म्यूजिक बनेले बाड़े प्रियांशु सिंह। जे कि भैया हो गनमा बहुत बवाल करी काहे कि आज टीजर आइल बा। भैया हो राधिया फिल्म से गनमा आई जे कि भैया बहुत बवाल गाना हुई कमर में डैमेज। जे कि भैया टीजर लॉन्च हो गया बा। गनमा भी बहुत जल्दी आई खेसारी लाल यादव के। भैया खेसारी लाल यादव के नया लुक देखे के मिली। काहे कि भैया खेसारी लाल यादव हमेशा गनमा में नया नया लुक ले बाड़े, नया नया एकदम वीडियो ले आइल वाले, नया नया एकदम सब कुछ नया दिखे के लिए मिलेला खेसारी लाल यादव के वीडियो में। देखा इस बार का दिखे के मिली आराध्या फिल्म से। कमेंट के जरूर बताइए। भोजपुरिया समाजिक दबा दो भैया।